12,000 रुपया सूद देता नहीं आई मर्दे मेहरारू मुर खातिर हमर पीठ छिल्ले बड़ा सन रे त खाली सूद देला से हो जा रे मुरिया कहे देबे रे भातर काटी रे रानी चल हो जा 10 आदमी बा हो जा चौतरा लगे पंचायती होई तोरो मुंह में परीक्षा बता जाई चिलो मत रोट बताओ काना संहारी के पैसा दे देले बाड़न आ हमरा मालूमे नइखे कि कामना के देले बाड़े कामना के घरे नहीं खन देले आय हाथ पे 1 रुपया नइखे अब हम केकरा से जाई मांगे आ काज ने कहां बैठल बाने आज हुनकर से पूछा तनी ए कहां बानी जी सधुआ सधुओ ए साला के कह तनी करे बकरी बांध के रख सारा रहर त खा गइल कहां बानी जी का कर तनी बोली का भइल बाटे रउआ हमरा से पूछा नहीं पैसा देवे के बेरा ए तो हम तोरा से पूछे जाई पैसा देवे के बात कहां ना पूछम रउआ बताई हमरा लगे 1 रुपया दे के कहां से हम मांगे जाई पैसा ए देख दिमाग पर मत चिलो ठीक बा चिलो मत दिमाग पर हमरा तेरा दिमाग पे चिल्लातानी का का पैसा देला हो करे के ए तो देला बनी तो दी ना हैं कहां देती है ले आओ मां के ले आओ जा तोरा बेरा पैसा का कितना चिंता बरे काहे ना के चिंता हो हमरा चिंता रही ना केकरा से पूछ के देला पैसा बा रे तो पूछ के तो तोरा से देला बनी तो ये चिलैला से हो जाई तब बतैला हा 2 साल में भतर काटी देला या सूद के ब्याज के ना देला तो दोनों ते ही मांग लियो जइबे हां तो हम जइबे करे में भतर काटी के लगा तोहरा पाह लगा मैं उनको पाह हमरा लगा माथा पर मत चिलो जो मांग लियो जो चिल्लाता तारा जो मांग लियो जो तारा माथा पे चिल्लाता नहीं चलो संग में चलो जो ना ते ही मांग लियो रे दादा काहे इतना चिल्लाते तोरा का भइल बा रे भइल बना हो तू चला संग हम कल जाइयो रानी के लगे 2 साल हो गए आज सूद देती है कि ब्याज देती है हमरा के बतैला हमरा तो लगता कि दाल में कुछ काला बा रे देख तोरा ले सुंदर नहीं के ठीक बा उल्टा मत बतिया ठीक बा उल्टा हम बतिया तनी होता काहे ना का हमरा के जाय दे ते का करे जइबे जब हम औरत बड़ नहीं बनी तो ते का करे जइबे हम मानम ना एबरा जाय में एबरा सब फैसला हम क के छोड़े ठीक बा जो ते चल जो हां जो देखत रह हां जो आइए जा हमरा पीछे पीछे जा घर में घुस जा हमर नाक कटवा दियो हम जाता नहीं पूछ लेबे का करती है का नहीं ते का करे जइबे हम नहीं की केते जइबे तो चलो हम चलन तारा संगे संगे चलो ते घरे रहो हम जाता नहीं का के घरे रही हो जब तल घुसरी बतिया का पैसा लेके ध लेबा तोरे खाली दिमाग में ये बात रहता ना रे खाली बात सोचा करी दाल में काला कुछ बोल ले बा हम जाए अकेले का करे जेबे चल हम चल तनी तोरे साथ हां चल ओहू दोगली का हम कहनी का हमर मूड दे दे बाकी रू दोगली हमर बात ना मान लो हां तो चलो ना मेहरारू के दवाई मेहरारू बुझा ले उहे एबरा जानिया जाई 20000 रुपया दिया ना ते एबरा फैसला कर देता नहीं तो चल हम हां चलो 20000 रुपया कम ना होला एबरा फरिया हां भतर काटे पर जो ना जाई हन हमर पैसा चलो चलो तू हां गोल लागनी हां कहीं हमार समाचार हां राउर तो समाचार ठीक बा राउर रउआ हमार कहीं हां रोड तो ढलाता अपने गांव में केहू अपना में नइखे डाले दे तो हम अपने मन में विचार कहनी है कि ऐसा लहार फेर ना मिली अपना में 2 हाथ अपने में धके ढलवा देले बनी रोड हां केहू ना डाले देत रहला तो हम अपने मन में विचार करके अपने में 2 हाथ ढुकवा देले बनी लोग बुरवा कहले ठीक बा चल चल एबरा घर ही होई चल चलिए एबरा भतर काटे ना हन तो ओकर 2-4 गो बकरी लेके चल जाई बकरी काहे खोलबे पहले ओकरा के बोलो काहे ना पैसा ना दी त बकरी ना ले चल जाई इतना ही दोगला मेहरारू दिए नु बकरी काहे खोलबे ओकरा के पहले बोला ओकरा से बात विचार होको तो ओकर बकरी खोलिए रे निकल घर में से के हो बकरी खोलबू अरे खोले बकरी हां तो 10 साल से सूद देता नहीं मंगनी नहीं खे हाजी सूद मिलेला हां एकदम सूद देले बतावा तारा मुंह में करे खा पता गइलू जब हम सूद देता नहीं तो मूर खातिर काहे मुंह बावले बाड़ा लो रे भतर काटी तो सुधिया नु देले बड़े मुरिया देले बड़े मूर लेबे के तार मुंह बा मूर ना ठेकी हां तो ना दिया जा ना इतना ना त चिल्ला तरीका ना कहे के चल एबरा फैसला चलो तू चल फैसला सुनी ए बेरा फैसला होई मुखिया सरपंच के बोलाई ए फैसला होई नहीं दीदी रहा दी ना हो, एकदम फैसला चिल्ला कितना बड़ी रहते हैं ते हमर बात मान दरी अरे रोवा समझ नहीं आवता सूद मूर का होला चली रोवा फैसला मत करवाई यार दीदी हम के जाता नहीं सर ना सुनी मुखिया के सरपंच के बोलाई हमरा और 20,000 रुपया ले ले बनी हम मानतनी हां 10 साल हो गइल हां लेकिन 10 साल से सूद देता नहीं कि हां एकदम देता रू हम कहते बनी के देता रू हाय सूरज भगवान उगल बाड़न उहे विचार करी हमरो ने बताई देता नहीं कि नहीं के एकदम देता रू हम कहते बनी दी हमरा मालूम ना रहला कि रोवा सूद देता नहीं वैसा हमला कइले ना रही चल एबरा फैसला होई ए बेर फैसला होई हाँ, कम चला। से कम पंच परमेश्वर तो जान ले हां चल इना तर चल चुप रहे ना चल ते बहुत ना चिल्ला करी ना चल बाबू हम सब नोट करवेले बानी हमरा त लिखे पढ़े आवेला ना तो ठीक बा तू नोट करैले बड़ू तो हमरा के देखैबू नु हां
हाय मेराज बाबू बाड़न नु हां हम चिन्ह तनी उनकरा के कौनो लिखवावे के होला त मेराजे बाबू से लिखवावे ए नहीं दीदी चलो बाग है भातारा के बात का सुन ले बन छोड़ जा दी छोड़ी रवा सुधिए देत रही ना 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 दाल में काला हो जाई हम डायरी लेके आवता नी लेके आवा। रह दी फिर माने ली ना ए चल तू कहां ना चल बड़ा फैसला हो चल ये तारा बुझाला कुछ हो आ चलो हमरा नहीं बुझा तोरा बुझाता चिल्ला तारी पूरा ये तो चिल्लाई ना हमरा ना मालूम रहला ना चल बड़ा चल फैसला हो चल आइए दादा हम तो जानी कि ये भक्चोनर भी आई तो हमर भतारो भक्चोनर बावे चल बड़ा फैसला होई हां जब हम सुध देतनी आवा पंचायती होई मुखिया सरपंच के बोलावा चल छातर काटी चल तेना मन में तो चल आवा हमरा खनी आदमी मिली हो आय हर साल हम 12000 रुपया सूद देतनी आई मर्दे मेहरारू मुर खातिर हमर पीठ छिल्ले बड़सन रे तो खाली सूद देला से हो जा रे मुरिया कहे देबे रे भातर काटी रे रानी चल हो जा 10 आदमी बा हो जा चौतरा लगे पंचायती होई तोरो मुंह में परीक्षा पोता जाई चल चिलो मत रोड पर हाँ तो आओ। चल चल सो हे भगवान अरे कितना भकचोद मरद बा रे भकठा सूद मिलत तो सूदिए ले मुर के पीछा छोड़ दे ना मुड़ चाही चल ना रे चुप रहो चुपचाप रहबे ते चुपचाप रहबे हमार कहल नहीं तोर कहल होई चल तोरा जन बुझाई तन करी चल। चल का हो का रास्ता चिल्ला में से तो भातर काटी भाग गई रे चिलो मत ना रे चल चल चिल्ला तनी भातर काटी पंचायत के कहत रहला से काज ने कहा उधियावना लाग गइल ओकर चल ना पंचायत होई चल ते चुपचाप चल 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 जल्दी चल हां चल चुपचाप चल ए, हम कहे भागम रे बुझा त चोरी कैले बनी हम गए रहनी साड़ी बदले पर पंचायत में जाएम ओइ जे के छोट बा बड़ बा मान मर्यादा बाकी ना इज्जत प्रतिष्ठा बाकी ना अरे तोरा के लोग चिन्हता चल पंचायत चल में ना चुपचाप चल हाँ तो चल चल। देख डेराइल बा केहू हिनके के समझा द अरे तू चल ना हाँ। चुपचाप चल हां 10 साल में केहू कानो कानो ना जानला हई केतना ओरचतिया हो रे हे का रे काहे खाली सूदिए दे हमर बतिया काहे न खिलानत रे भतार हवा कि का दिन का हुआ रे का रे काहे खाली सूदिए देता रे मुरिया काहे न की देता हमरा के? भतार के रखो तारी बोला बोला मुर ना ठेकी ना ठकी तो चल हाँ तो पंचायत चल आई देख हे पाई पाई लिखल बा आ 10 साल में कानो कानो केहू ना जानला आ तू काहे खातिर अपने मेहरारू के बता देला हो हमरा मूड चाही भाई हमरा सूद ना चाही हाँ तो मुर ना ठेकी चुप रहो तो चल चुप हमर बात मन बे केनाते चल चलू तोरो बुझाइए जाई हां चल ए फिरोज बाबू रौरे विचार करी हम जौन कहतानी अरे का भइल में बतैबू तब न जानम से हमनी के हइलो मर्दे मेहरारू हमरा दुआर पर गई रहला हमर बकरा बकरी खोले हमरा घरे मर्द मनुष्य ना रही त केहू कुछ कह दी घर के उनके तो काहे के खोल ली ए खोली ना जी ए हमरा भतार से 10 साल से रुपया ले बिया भतार के हमरा पैसा देते नहीं खे आज ना आई रही त बकरा बकरी सब उड़ा लगे रहती है हाँ, तेहनु जवान ऊपर एगो मरद यथी मेहरारू भइल बड़े मरद बन के कि बकरा बकरी खोल लेबे ते अपने भतार से पूछ के हम सूद देनी कि ना देनी ए त हमरा सूद के काम नहीं के हमरा मूड चाही आहा तो मूढ़ ना ठेकी तू ही ना देबू हम देम तो सूधे दे अरे भाई बात का भइल बा तहलो अपने में बस कुचल कर बोलो कि हमनियो के बतैबल तब हमनी के काहे कती बीच में डरा करल हां ए फिरोज बाबू हइलो रे कॉपी धरी हम जानत रहनी है कि मर्दे मेहरारू कहियो ना कहियो लेंगा लगइया सन ओही से हम नोट कइले बानी लिखवाइले बानी रे का रे लेगा हमने के मर्द मेहरा लगल में से तेल लगल बड़े रे तोर तोर भतार लगइले बड़ रे भतार लगल बड़े पैसा दे देल बत ते छछलाल भइल बड़े ते ही छछलोल भर बड़े दे देले बड़ त मूल लेबे हम सूद दे मूर ना दे हां तो खाली दे देते मुरहवा के बसली है अरे त काहे न कि चुपचाप रह तू ना चुप हमरा मूड चाही रहा तू हमरा मूड चाही त चुपचाप बैठे जुकिया मूर रे त हमर बात ना मनबे सुन ले ए बाबू हई देखे हई जे लिखल बा सब जोड़ी हम बतावतनी हाला गुली तनी कम करो आइल बोलो हमके लगे तो चुपचाप हो जा बैठो हमके बताओ तनी जकेंगे का बा अरे भाई तो हम लोग पहले अपने में बकर बकर कइले पड़ल अरे बतिया बतैबल समझैबल तबे न हमनी के पर पंचायत करम सर बैठो पहले बैठो तो बैठो बात बोले बताओ हां बोलो हो फलनिए वो का भइल बा ए फिरोज बाबू हां हम धरती माई के क्रिया खा के कहतनी आसमान के क्रिया खा के कहतनी चारू चौहद्दी के क्रिया खा के कहतनी कि हम जौन कहेम हम सच कहेम अपना भातार के क्रिया खा के कहतनी कि जौन कहेम सच कहेम हां रे ते तो पैसा लेवे के मेरा क्रिया खात रहल कि हम दे देम 5 महीना में आज ले तो देते बड़े आ देख लिए करी चढ़तिया हमरा पर अरे मेटर का बा पहले ही बताओ लो तो मेटर बताओ लो पहले सुनी हम बताओ तनी बोलो 20000 रुपया एकरा को हम देनी अच्छा आ ई हमरा के सूद दे देतिया मुड़ देते ने के मुड़ मांगे तनी तो झगड़ा करतिया हां हो हाय बाबू ई सही बात हवे
हम अपना बेटी के बियाह में इनकरा से 20,000 रुपया ले हनी। हाँ। ई बात सही है? तो इनमें तो डेट लिखल है 20/3/2015, एकर मतलब कि 10 साल हो गए पैसा ले ले। हाँ ये बाबू, हाँ हम 20,000 रुपया इनकरा से ले हनी हाँ अपना बेटी के शादी में। हाँ हाँ हमारा बेटी के शादी बीत गईल। हाँ। हम कहनी कि हम रउरा के सूद देम, हाँ। उहे हम तनी जोड़ी तो 20,000 रुपया के महीना में कितना सूद भइल? फलनिया बो, हाँ सबसे पहले तू ई बतावा कि जौन 20,000 रुपया इनकर से ले हेलू, हाँ करीबन 10 साल तो होते बा। हाँ 10 साल हो गए बाबू, लिखल बा। उ तो लौकता। आ क रुपया सैकड़ा पर ले ले बड़ू? 5 रुपया सैकड़ा पर ले ले बनिए बाबू। अच्छा रुक जा, हिसाब करी। हाँ हिसाब करी, बताई कि महीना के कितना भइल 20,000 रुपया के सूद, आ फिर 10 साल में कितना सूद भइल 20,000 के। ए बाबू सब रउरा ईमानदारी से जोड़ के बताई घबरा मत, घबरा मत। कि एकनी के मुंह में हम करिखा पोती। मान जाए चली। ना हो दादा, हम ना माने। चुपचाप बैठ। देखा भाजी, हाँ 1 साल में 12 महीना होला, हाँ हाँ 12 महीना के 12,000 भइल। हाँ 10 साल के। तोरा 10 साल के 1,20,000 रुपया होता। हाँ बाबू, हाँ 1,20,000 रुपया होता। हाँ हाँ एमे से पैसा तू कहाँ कहाँ कब देले बारू याद बा तारा? हाँ ये बाबू, हम सब लिखले बनी हनिया पानवा में हनिया। देखबा हो। तो एमे सूद रहुआ ई बताई कि कब कब आ कितना कितना रुपया इनकरा के देले बनी? ए बाबू, जब जे साल लागत रहला 20,000 के सूद जोड़ के इनकरा के सालवा दिन हम दे देत रहनी आ 10 साल से देत आवतनी 1,20,000 रुपया हम दे देले बानी। हां ये दीदी हम माना तनी रउआ देले हो कम चली। हम ना जाए। चुपचाप रहबे, हमरा मूड चाहिए अस्थिर रहते हमार बात ना मनबे। रे मुझौसा नतिया चोदल तोरा बुझात नइखे, हमनी के फायदा बा। चल हमरा ना बुझल ओइ सब मोली आइनी हो ना हमरा मूड चाही तो चाही। ना लियै चल। हाँ तो केतनो काना फूसी कल लो, मूड से दर्शन ना होई। देम तो हम सूदे देम। 10 साल से जेंगा सूद देता आवतनी वही आगहू देम। हम मर जाएम, हमार बेटा हमार लइका फइका बड़ा सन उ सूद दियसन, लेकिन मूड से दर्शन ना होई। का हो चाचा, देखबै कतना बकचोद मेहरारू बिया। ई तो बड़का बकचोद बिया आ एकरा से बड़का बकचोद हई बा। तो ई बतावा कि 20,000 रुपया के 1,20,000 ही ब्याज दे देले बिया। आ अभियो भी कहतिया कि मूड से भेंट ना होइस, देम तो सुधिए देम। और लइको सन से दिवाई। बाप हो बा। हां ये दीदी रउआ सुधा दे, मुर मत दे। हाँ तो अपने बता के समझा दो। ई हमरा के बार बार टोकत रहन कि मूर दे मूर दे। जब हम 1,20,000 सूद दे देले बानी आ फिर सूद देवे के कहते बानी तो यहाँ के काहे मूर मांगतनी? मूर ना ठेकी। जदी पाका करी त हमरा के देम रउआ। हाँ देवे करेम। हम मर जाएम, हमार लइका बड़ा सन उ जोड़ के दिया सन। हां चली ये कहीं करे के पंचायत मार बात मनबो के दोसरा करे घुस। ए तो चुपचाप रह जा। बताओ चाचा, ऐसा अगर लेवे देवे से भेंट हो जाओ तो दुनिया तो चलबे ना करी। हमार लगे 10,000 तो हम दे देती, कहती कि हमरा खाली सुधिए दिए। ए मर्द, हमू इहे बते तरह से कहले रहनी हो। हां वर्षक मर्द परेशान रहत तरसन मेहरारू गच देत रहत रिसन। हैं? अच्छा ई बताओ, ओकरा मर्द के कमाई के थाह लागी है? कहाँ से लगी? गच 2,000 रुपया महीना में देतिया। एगो काम करो, पैसा के जुगाड़ करो, हमू जुगाड़ करते। अगर जरूरत पड़ो पैसा के तो 2-4 लाख रुपया ओकरा के दियाई। दिया एक तो एटीएम बड़ी सो रही ना मर्द खाली सूदे लियाई। सूद लिया खाए के बहुत दवा इस कर चल। चलो और सब ठीक बानू? हां सब ठीक बा। धान ठीक बड़ी सब। खादर बिना तनिका बड़ाई बाकी सब ठीक बा। मर्द दिने ठीक नहीं होता, का खादर मरबो।